आ आंधी तूफान कदे नी आवत, नी एड़ी कठिनाई ती सामनो करनो पड़त। जो माँ बाप है, माँ बाप ने पाणी पायो वे ने ठेठ ती, तो कोई दुख नी आवे, कोई पतरा बीजा नी भोगवत। आंधी तूफान इयो री बड़ी है, आंधी तूफान के जेठो ने पाणी पायो, के हवे आंधी तूफान वरसाद भगवान के माँ बापों ने पाणी पाऊं। तो भगवान भरे भरे राते पाणी पायो, जेठो ने पायो वो कोई काम नी आयो। तो भगवान माँ बापों ने राते पाणी परो पायो। जो पुण्य करो तो सब सही चली, जो माँ बाप री सेवा करी तो आगे बढ़ो। और माँ बाप री ठेठ हुदी सेवा कीधी न, तो कोई कदी जिंदगी में भगवान दुख नी आवा दे, नी आपणे सिर माथा हाथ हटावे भगवान। तो जको भाई री मत बळजो, आ मैं एक हावड़ा रो वीडियो बनायो है। री आवे तो बे होगरा हला खाजो, और री नी आवे तो बे होगरा हला खाजो। जय मोमा जी री, जय घर रा देवी देवता री। कदी कोई दुख नी आवे भाया, कोई दुख नी आवे।